देवाक आर्गां, देवाक मोहिमा, देवाक स्तुती, देवाक दिनवास तो सदांच आमचे भितर आसा. ताची थाय आमची जिवीत आसा आनी ती जिवीत घेवन आमी चलता हर एका दिसा, हर एका वेळार. कित्याक तो सोबीत देव आनी तो सोबीत रितीन आमच्या जिवितान काम करता. हालेलुया. प्रेज द लॉर्ड. Hallelujah. Praise the Lord. Thank you, Lord Jesus. Thank you, Abba Father. Thank you, Holy Spirit. Love you, Holy Spirit. Love you, Abba Father. Love you, Lord Jesus. Praise you, Holy Spirit. Praise you, Lord Jesus. Praise you, Abba Father. या वेळार दोन्ही हात वयर उबारून अन्य भाशेन आमी आमच्या देवाक दिन वाचुया. लेगो ब्राझीन तोरोमो शाहीन अमाराही रबा सेकेत रलांदा. लेगो ब्रासीन तोरोमो शहात रमा सोब्रहीन अमारा हात रलांदे. ओ ग्लोरी आनी महिमा आमच्या देवाक, स्तुती आनी गौरव, कित्याक तो बरो आसा आनी आमच्या जिवितान बरें तेच तो करता. ओ बोशे खेत रलांदे. पळयात मगोच्या भाव भयणांनो, सर्वीस फॉर देवाची जिवीत आमचे भितर आसा. देखून आमचो नाश जावचो ना. केन्नाच आमकां कांय जावचें ना आसा. केन्नाच आमकां कांय जावचें ना. संपूर्ण कायेन आमचें जिवीत देवाक समर्पण करुया. कित्याक ज्या वेळार तूं संपूर्ण कायेन तुजें जिवीत देवाक समर्पण करताय त्या वेळार, त्याच वेळार देव तुज्या जिविताची जबाबदारी घेता. देव तुज्या जिविताची जबाबदारी. पळयात मोगाच्या भाव भयणांनो, तो आमकां सांबाळता, तो आमकां राखता, सुरक्षीत दवरता. तो आमकां कसलेच वायटान सांपडोंक दिना. कित्याक देव आमचो मोग करता. देखून देवाचेर विश्वास दवरुया. हर एका वेळार, हर एका वेळार, हर एका जाग्यार, हर एका सिच्युएशनान संपूर्ण विश्वास आमचो आमच्या देवाचेर. संपूर्ण विश्वास आमचो आमच्या देवाचेर. ते देवाक ह्या वेळार दिन वाचुया, ताची स्तुती करुया, ताका वाखाणुया, ताका आराधना करुया. हालेलुया. प्रेज द लॉर्ड. ग्लोरी आनी महिमा, आराधना, वाखाणी. लेगो ब्रासीन तरामा शुभ्रहीन अमरहा. लेबो शांदेले में शबारहीन अमरहा तरलांदे. Holy, holy Lord Jesus. Hallelujah. I worship you, Lord. Boshekera mashandila mako brazinara. Legro zinta rama sobrahina marahatarlande. Leho rahira basheketra ma sobrahina. Ogo rahina marahatarlande. देवाक दिन वाचुया, देवाक स्तुती करुया, वेळार देवाक वाखाणुया, ताची उतरां ह्या वेळार स्विकारुया. आत्म्यान आनी सतान ताची भक्ती करुया. ओ हालेलुया. बा शकारा बारा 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 बा. लेबो रहीना मारा हात रमा सेकेत रलांदे. अबात रमा सोब्रहीना मारा हातरा. हर एका दिसा मागण्यान वाडोया. ओ हालेलुया. देवा सांगाता बसया, देवा सांगाता उलोवया. लेगो ब्राझीन तोरोमो शाही राबा शेकेत रमा सोब्रही. लेबो रही राबा शेके रेबे रेबे शबा रही नमा. ओ ब्रासीन तोरोमो शाही नमा राहीरा. लेगो ज्रान तलामा कराबा शीन तोलोमोशे. लेबो रही नमा राहात रमा सेहे. हो लही नमा रहा महात रमा सेकेत रलांदे. ओ लिही रिक्षा बारा बारा बारा. बहुत धन्यवाद माझ्या देवा. स्तुती गौरव वाखाणी. ओ बोशे खेत रलांदे. हालेलुया. प्रेज द लॉर्ड. थँक यू जीजस. ओ हालेलुया. गौरव, महिमा, स्तुती आणि वाखाणी. लेगो शांतारामा सोब्रहीनामा. हालेलुया जीजस. प्रेज द लॉर्ड. हे वेळार आत्म्यान आणि सतान देवाक भजुया, देवाची आराधना करूया. कित्याक ह्यो वेळ आसा तो देवाक वाखाणुचो, देवाची स्तुती आणि आराधना करूचो, देवाक महिमा दिवचो.
दर्द तू है यीशु, मेरे जीने का कारण तू है। ओ राहिरा बशेंदर बेशमाया बस लेगो बाजांदाला बासोब्रा कीना मराजे लेबो शांदाला हीरा बसे। ओ राहिरा बसेंदाला बाकिया लेगो ब्रासांदाला हीरा से। ओ लियारा संदले Hallelujah. Praise the Lord. देवाक आर्गां, देवाक स्तुती, देवाक महिमा हे दिसा पासत तो सदांकाळचो देव आसा. ताचे थंय आमचें जिवीत आसा आनी तें जिवीत घेवन आमी चलता हर एक दिसा, हर एका वेळार. आमेन. प्रेज द लॉर्ड. पळयात बाबा, आमी जर पळयता जाल्यार देवाची सोबीतकाय विशीं, तर देवाची सोबीतकाय कितें आसा? आमी म्हणटा देवाची सोबीतकाय तुमकां येवं, आमी म्हणटा देवाची सुंदरकाय तुमकां येवं. कितें जावन आसा देवाची सोबीतकाय आनी कितें जावन आसा देवाची सुंदरकाय? प्रेज द लॉर्ड. पळयात बाबा, बायबल सांगता इजाईस प्रवादी तेका रूप नासलें, तेका मनशांक आकर्शिल्ले वयचे वा एट्रॅक्ट करतले अशें तेच्या लागीं कांयच नासलें. तेका घायाळ केल्लो, तेका संपूर्ण कायेन विंगळो केल्लो. सो ज्या वेळार तो खुर्साचेर आसलो त्या वेळार तो तसो आसलो. तेका रूप नासलें, तो विद्रूप आसलो, तेका पयल्या भाशेन अशें कांयच नासलें. बायबल सांगता आयजया प्रवादी वरवीं, जो कोण तेचे लागीं पळयतालो तो आपलें तोंड वळयतालो. प्रेज द लॉर्ड. जो कोण तेच्या लागीं पळयतालो आपलें तोंड वळयतालो. पळयात बाबा, सदांच मतीन धरात, तुमच्या जिवितान जेजू ख्रिस्त ह्यो खूब म्हत्वाचो. जर तुमच्या जिवितान जेजू ख्रिस्त ना जाल्यार कांयच ना, तुवें कांयच ना. देवाचें उतर कितें म्हणटा? तेचे लागीं सोबीतकाय नासली, तेच्या लागीं पळयतलें अशें कांयच नासलें. तो विंगळो आसलो. जर तुमी वाचतात जाल्यार तुमकां मेवता तेका काट्यांचो मुकूट घातलो, तेका 39 चाबकाचे फटके मारले, तेका फकत एक चाबूक म्हणूंक जायना. ते गाडवाच्या हाडा पासून तयार केल्लो चाबूक आसलो. म्हटल्यार तो इतलो पावरफूल आसलो, ज्या वेळार तो बसता त्या वेळार तेचें मांस भायर येतालें आनी हाड दिसतालें. पळयात, 5,000हून 5,565च्या अदीक घाये तेका पडले काय. हालेलुया. सो तो विद्रूप आसलो, सजमान घ्या. सो तो विद्रूप कित्याक जाला? कित्याक तुका सोबीतकाय येवचे पासून. आमेन. प्रेज द लॉर्ड. तुमचो देव विद्रूप कित्याक जाला? कित्याक तुमकां सोबीतकाय येवचे पासून. हालेलुया. आतां तेची सोबीतकाय कशी आमच्या जिवितान येता? प्रेज द लॉर्ड. तेची सोबीतकाय कशी आमच्या जिवितान येता? पयलो, तेची सोबीतकाय येवंक कारण म्हटल्यार तेची उतरां आयकली. प्रेज द लॉर्ड. जो कोण तेची उतरां आयकता तेची सोबीतकाय तो घेता. आमेन. प्रेज द लॉर्ड. पळयात, देवाच्या उतरांत सोबीतकाय आसा. ज्या वेळार तूं उतरां वाचताय ऑटोमॅटीक देवाची सोबीतकाय तुमचे भितर येता, तुमचे भितर येता. प्रेज द लॉर्ड. अशें कितें जाता, ज्या वेळार तुमी देवाची उतरां आयकतात वा वाचतात त्या वेळार देवाची सोबीतकाय तुमचे भितर येता. प्रेज द लॉर्ड.
पळयात बायबल आमकां वेगवेगळ्या जागेर सांगता. तरी पूण एक एग्जाम्पल तुमकां हांव दिवंक सोदतां. ज्या वेळार पवित्र पुस्तक सांगता मोइजेस दोंगराचेर गेल्लो आनी देवा सांगाताक उलयतालो. प्रेज द लॉर्ड. ज्या वेळार मोइजेस दोंगराचेर गेल्लो आनी देवा सांगाताक उलयतालो, ज्या वेळार तो उलयतालो त्या वेळार देवाची प्रेझन्स तेच्या थंय येताली, देवाचें हाजीरपण तो घेतालो. आनी पवित्र पुस्तक सांगता ज्या वेळार तो खाला देवलो त्या वेळार तेच्या तोंडाचेर प्रकाश आसलो. म्हणून तेचे जे सेवक असले, मोइजेसाचे जे सेवक असले, तेंच्यांनी हाडून तेच्या तोंडाचेर फाडो घातलो. पवित्र पुस्तक म्हणटा फाडो घातलो तरी तेचे तेज कमी जायनासले. आमेन. सो हे तेज म्हटल्यार कितें? देवाचे तेज कशें येता? देवाचे तेज मेकअप करून येयना. देवाचे तेज आमकां वेगवेगळी आमी डिजायन करूंक येयना, वेगवेगळी प्रोडक्टां यूज करून येयना. देवाचे तेज येता देवाच्या उतरा वरवीं. आमेन. जितली शायन तूं मेकअपांक हाडूंक सोदताय तेच्या परस 10 पटीन शायन तुका देवाचें उतर वाचून आनी आयकोन येता. आमेन. प्रेज द लॉर्ड. आनी हें खरें सिक्रेट आसा. जो कोण देवाची उतरां आयकता वा वाचता तो देवाची शायन घेवन चलता. प्रेज द लॉर्ड. देखून जेजू क्रिस्त म्हणटा तुमी ह्या संवसाराचे उजवाडात. प्रेज द लॉर्ड. तुमी ह्या संवसाराचे उजवाडात. सो तेणी आपलो उजवाड तुमकां दिला. प्रेज द लॉर्ड. तेणी आपलें सामर्थ्य तुमकां दिला. प्रेज द लॉर्ड. तेणी आपली सोबीतकाय तुमकां दिल्या. हालेलुया. तुमी संवसाराचे उजवाडात. हालेलुया. हांव कितें सांगूंक सोदता तुमकां सजमाता. सो हें खूब म्हत्वाचें आसा. देव तुमच्या जिवितान उजवाड आसा आनी देव तुमच्या जिवितांतली सोबीतकाय आसा. आमेन. तो तुमकां घेवन चलता आनी आपली सोबीतकाय तुमकां दीत आसता. पळयात खूब इम्पॉर्टंट आसा. तुमी देवाच्या उतरान ज्या वेळार वाडटात त्या वेळार तिची सोबीतकाय घेवन तुमी चलतात. प्रेज द लॉर्ड. तिची सोबीतकाय घेवन चलतात. आज मॅटर करना तुमी खंय आसात ती, पूण ही जी तुमी उतरां आयकतात जाल्यार तिची सोबीतकाय तुमचे लागीं येता. आमेन. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. सोबीतकाय तुमचे लागीं येता. सो हेंच आसा देवाची सोबीतकाय. प्रेज द लॉर्ड. हीच आसा देवाची सोबीतकाय. सो पळयात आमकां जायते जाणां सांगतात देवाची सोबीतकाय. देवाची सोबीत कितें जावन आसा देवाची सोबीत? जो कोण देवाच्या उतरान आसा, जो कोण देवाची उतरां वाचता, जो कोण देवाची उतरां सांबाळटा तो देवाची सोबीतकाय घेवन चलता. आनी तुमी देवाची सोबीतकाय आहात. तुमी देवाची सोबीतकाय आहात. बायबल सांगता देवाक कोणें केदीच पळोवंक ना. प्रेज द लॉर्ड. केदीच पळोवंक ना. बायबल क्लियर सांगता देवाक कोणें केदीच पळोवंक ना. केदीच पळोवंक ना. पूण तुमच्या वरवीं देव दुसऱ्यांका दिश्टी पडटा. हालेलुया. तुमचे वरवीं देव दुसऱ्यांका दिश्टी पडटा. आनी हें खूब म्हत्वाचें आसा. देव तुमचे वरवीं दुसऱ्यांका दिश्टी पडटा. प्रेज द लॉर्ड. तुमचे वरवीं. हालेलुया. हालेलुया. सो पळयात विचार करात. तुमी देवाची सोबीतकाय आसा आनी तुमी देवाचें पवित्र मंदिर आसा. तुमचे भितर देव रावता आनी देव तुमचे भितर वाडटा सदां सदां. आमेन. थँक्यू जिजस. ह्या दिसा पासत, ह्या वेळा पासत, ह्या उतरान पासत, हे तुजें संपूर्ण जिविता पासत तुजें जिवीत आमचे भितर आसा आनी आमी तें जिवीत घेवन चलता. हर एका वेळार आमी ब्लेस आसा. आमच्या लायफान, आमच्या करियरान आमी संपूर्ण काय तुजी घेवन चलता सदां सदां. आमेन. गॉड ब्लेस.